एका पाड़ू सुपाड़ी आस अयो ती ताली पल्ली बान दी, गे अयो ती ताली पल्ली बान दी गिया। चेड़ा जोंख़स पाड़ी आस अयो ती ताली पल्ली बान दी, गे अयो ती ताली पल्ली बान दी गिया। तो भाई बहिन बगारो, इन्ना नम्है मझी एका पाड़ुस मला, पहें पच्चा डंडी पाड़ुस रइसकस सोमरा तिर्किस रअदस। नाम आस ती इन्ना अख़ोत का कुँड़ुख़ साही डंडी एकासे बंचा, एकासे पाड़नुम बीचनुम नम्है पुरखर बरचर और इन्ना गुट्टी आद मनते रई, नाम पाड़नुम बीचनुम रअदत। तो सै सोमरा तिर्किस ई कुँड़ुख़ डंडी रई, इदिन खाली नम्है भारत देश नू मला, विदेश नू हूँ होच्चस की केरस और इदी जे महबा रई अदिन दोसरा आलर गूटी अंड़सताचस। ऐसे गा नाम अख़दत दिम का रेडियो ती ईसी डंडी जो रई आद ख़रख़तेम बरआ लगी और रोजिम ख़रख़ी दिम। पहें सी तेंगा चिआ बेद्ददम का सै सोमरा तिर्किस बेड़ो प्रखंड ता डाँड़ कंडरिया पद्दा ता रउस हिकदस और कुँड़ुख़ साही डंडिन दौ ती अख़दस। तो सै सोमरा भइयो, निंग्है एम्है कार्यक्रम नू बहुत बहुत स्वागत रई, मोंजरा। जय जोहार, मोंजरा। हाँ, तो एम अख़आ बेद्दोम का नीन जो पाड़ना बेचना ओरे नंजकय, एका ख़ने ती ओरे नंजकय? छोटेन ती मैं बेसकर रहचकन। एड़पा इदिम अखड़ा रई, अखड़ा नू डंडी पाड़ना अदिन मेना मेना सिखिरकन, आर गने संगे मंजकन पाड़ा बेचा गे रिझिरकन, और पढ़चकन लिचकन नू नम्है पाड़ना बेचना ने मल मोदरकन। तो अख़आ बेद्दोम का साही डंडी एन्दरा तली, ईद एन्दरा हेके? हिंदी भाषा नू मौसम बअना। एकासे मौसम बदरी, एकासे ऋतु परिवर्तन मनी, अन्नेम नम्है कुँड़ुख़र ऋतु परिवर्तन लेखा रागे कमचकन अदिन साहे रागे बअनर। कत्था दिम डंडी हिके, मुन्दा कत्थन साहे साहे नू पाड़ना लेखा कत्थन खोजा दरा डंडी कमचकर रअनर। पुना बछर गही पुना चंदो ख़द्दी चंदोन बअनर। ख़द्दी चंदो नू ख़द्दी परब गही ख़द्दी डंडी रई। ख़द्दी रागेन ओन्द माख़ा नू पाँच खोद ननर की पाड़नर। अंतले बैसाख जेठ नू जेठे डंडी पाड़नर। अदिन हूँ ओन्द माख़ा नू पाँच छव खोद ननर की पाड़नर। आ साहे नू चैती धुड़िया रागे तले लुदरी झुमर रागे ती डंडी पाड़नर बेचनर। अदी ख़ोख़ा आषाढ़ महीना नू आषाढ़ी धुड़िया रागे डंडी पाड़नर। तले सवनिया मलतुड़िया रागे तले अंड़सका करम डंडी पाड़नर। करम परब ख़ोख़ा कुंवार महीना नू सोहराई रागे ती डंडी पाड़नर। तले अदी संगे जितिया रागे ती डंडी पाड़नर। ई साहे नू बेंजा डंडी पाड़ना ओर मनी। अदी ख़ोख़ा अगहन पूस माघ फग्गु महीना नू जदरा पाड़नर बेचनर। जदरा डंडी हूँ चार पाँच खोद नू रई। हाँ, तो नीन एका ख़ने एका एका डंडिन पाड़नर अदिन तिंगके चिचकय। एम अख़आ बेद्दोम का नीन आकाशवाणी नू जो डंडी पाड़ा बरचकय, एका ख़ने बरचकय? तो 1976 नू बरचकय। तो आकाशवाणी एकासे बरचकय अन्ती डंडी पाड़ा? ईदी एंग्है जोन ख़ोख़ा भइयोस रहचस, हाँ। आस एंग्है पाड़ना मेंजस की उन्दुल बाचस की नीन ई बरआ ओंगोय ख़ने बरओन बाचकन, बरचकन ख़ने इंटरव्यू नू पास मंजकन, ख़ने अंतके एंग्है प्रोग्राम मना हेलरा। अच्छा, नम्है ख़ोंड़हा ता आलर इन्ना ला लूरगरिया गा बनआ लगनर, पहें ई साहे डंडी चाहे जे डंडी रई, अदिन हूँ मोदरते काला लगनर। ईद नम्है ख़ोंड़हा गे दौ तली का मलदौ तली? कुँड़ुख़ डंडी, कुँड़ुख़ भाखा गही पंडी हिके। लिखचका पुथी गा मल्ला, लेकिन ने डंडी ढेर बग्गे अख़नर आर कुँड़ुख़ कत्थन बढ़िया से फुरचा की कछनखरआ ओंगनर। और ने कुँड़ुख़ डंडी बलनर, आ पद्दा नू एरो अक्कुन हूँ, मेनो अक्कुन हूँ, होले कुँड़ुख़ भाखन कछनखरआ हूँ बलनर। तो कुँड़ुख़ भाखन कछनखरआ गे डंडी पाड़ना तो मनो? बहुत जरूरी रई। इन्ना ला ता जे जवान पिल्लर जोंख़र रअनर, आर आ डिस्को वाला चाहे गुंगा नाच गुट्ठी बअनर, अबड़ा तरा बग्गे कानर, आद एन्देर नन्ने मना लगी? बलना चलते मना लगी। बलना चलते मना लगी। हाँ। तो अदिन तेंगना मनो? अदिन तेंगना अख़तअना मनो आरिन, आर गे जिया रिझाबआ गे डंडी कमना लगो, जिया रिझाबआ गे आरिन नन्ना की एदना मनो। अन्ने रई कुँड़ुख़र गुसन, लेकिन अदिन आर ने हूँ ध्यान मा चिअनर। मतलब कुँड़ुख़ डंडी एन्ने रई कि आलर नू रिझ रंग नना ओंगनर। अइय्या रई, अन्ने रिझ आगे नना राशि रई। रई, लेकिन अदिन बेद्दुर मल्लर, और अदिन आलर अख़तो आलर मल्लर। सिखाबअना लगो, नम्है रेडियो प्रोग्राम ती मेना, तेंगता, ओला रहोर कालो। हाँ, तो ईन अख़ता गे अक्कुन एका डंडी नीन तेंगा बेद्दय अन्ती? ख़द्दी चंदोन नम्है कुँड़ुख़र पुरखर बछर गही पुना साल, पुना महीना बअनर। तो पुना चंदो नू ख़द्दी डंडिन ती ओर नन्नर पाड़ना। हाँ, मेन्ता। एम्है रेंगय मेत मल कचहरियो कोंड़ा, एड़पा एंग्है जोरो मान। ई मेतसिन मया ननको कचहरियो कोंड़ा, एड़पा गा जोरो मान। ई ख़द्दी पैरी चोदिया बिजिया, रई मला तू सगा बतिया धरा केरा। तो सोमरा भैया, अक्कुन जे डंडी पाड़कय, इदी ख़द्दी डंडी रहचा, हाँ, हाँ। और अलग-अलग एकासे इदी रागे रई अदिन तेंगा लगे। हाँ। तो पाँच छौ खोद नू नाम डंडी पाड़दत। पाड़दत। हाँ। इदी ख़ोख़ा एन्देर डंडी मेनते नी? अक्कु बैसाख और जेठ नू जेड्डे डंडी पाड़नर। तो आ डंडीन अक्कु मेनतोन कि अइय्या हूँ एकासे पाड़ा लगियर। आद पाँच छौ खोद गिरी। अच्छा, मेन्ता जो खोद खोद डंडी रई। मझी खोद रागेन तेंगा लगी, जेठे जतरा नू हूँ काय खोद मनी, लेकिन मझी खोदन तन तेंगा चालदन। पाड़ुस गही गमेछा पेलो मइय्याँ लद्देरा लागी। धर्मे पाड़ुस गही गमेछा पेलो मइय्याँ लद्देरा लागी। ही संगे बेचो बिरी गमेछा पेलो मइय्याँ लद्देरा लागी। तो अक्कुन दू खोद डंडी मेन्ताचकय। हाँ, दू खोद राग मेन्ताचकय। तो ई जेठ डंडी जो रई, या जेठ जतरा ही डंडी जे पाड़ना, ई जतरा डंडी रहचा का जेठे ने पाड़ना? ई बैसाख और जेठे ने पाड़ना। तो इदिन जेठ डंडी बअनर का जेठ जतरा डंडी बअनर? जेठ डंडी बअनर, जेठ जतरा डंडी बअनर। अच्छा, अच्छा। इदिन बैसाख और जेठ महीना नू पाड़ना। हाँ। और ओन्टा के मेन्ते? ई साहे नू चैती धुड़िया रागे नू पाड़नर। हाँ, तो मेन्ताचय इदिन। इदरू झुला रागे के। तो इदिन चैत महीना नू हूँ और बैसाख जेठ नू हाँ। धुड़िया रागे तुरा अरी झुला डंडी पाड़नर, चैती धुड़िया राग बअनर। ई पत्तेड़न्ता पान पंजा कोय पेलो कुल कीड़न बाले दन बादी रे, आमुन कन बाले दन बादी। न देहाय पत्तेड़न्ता पान पंजा कोय पेलो कुल कीड़न बाले दन बादी रे, आमुन कन बाले दन बादी। इदी चैती धुड़िया रागे ता डंडी रहचा। नम्है पेल्लर जोंख़र इबड़ा डंडी उठे नू बहुत नलनर बेचनर पाड़नर। इदी ख़ोख़ा एम अख़आ बेद्दोन का ई असारे रागे जो चलरई, इदिन एका एका ख़ने पाड़नर? ईद असारे रामत बेड़ा नू पाड़नर, असार महीनर गी, होले असारी रागे पाड़नर, इन्नेला ई रागेन पराया मल पाड़नर आलर बलनर। तो असारी रागे और धुड़िया रागे तेन तली का जुदा जुदा हिके? ओन्टम हिके। अच्छा। तो इन्नेला मल पाड़नर मोदरा का, हाँ, तो एमन मेन्ता चलती? असार नू हूँ कभी कभी धूली चुई, ख़ने दिन धुड़िया हूँ बअनर, धूली ती धुड़िया बअनर। धूली ती धुड़िया, हाँ। मतलब ई धूली उड़िया रई औंगे, हाँ। बा। उदासी रागे के, इदिन उदासी रागे बअनर, सोग्गे रागे बअनर। हाँ, तो इदिन मेन्ताचय। इया बीरी जुड़ी नरा दन बचका अक्कु गा जुड़ी चल मला नन्दय रे, अक्कु गा जुड़ी बुल मला नन्दय। अब ईरी जुड़िस बाचस रअदन, लेकिन अक्कुन मलकस। मलकस, हाँ, हाँ, तो डंडी गा दव लग्गा लिया मेना गे। अच्छा, एम इदी ख़ोख़ा, अब एकदम धुड़िया रागे ख़ोख़ा एन्देर रागे? मतुड़िया रागे चलरई। भादो एकादशी गूटी जितना डंडी पाड़नर अदिन करम रागेम बअनर, पच्चो करम बआ, मतुड़िया करम बआ, चे अंड़सका करम बआ, अच्छा। चे राजी करम बआ, अबड़ा हूँ करम रागे दिम के। इदी ख़ोख़ा एन्देर रागे चलरई? अंड़सका करम डंडी बरओ अक्कु। हाँ, तो राजी करम बअनर अदिन। इदिन राजी करम बअनर। तो राजी करम ही जे रागे रई, इदिन तनी मन मेन्ताचय। हाँ, मझी खोद रागे नुम पाड़ा लगदन, आधा खोद के ढेर बग्गुर सिले मल मुंजो। निंगा निंगने बनर जुड़ी, अगा बिगा बनर बरा जुड़ी, बराबरी मानो तोरे बरा जुड़ी, ओरासरी मानो। ए निंगा निंगने बनर जुड़ी, एगा बिगा बअनर, निंगा निंगा ने बअनर जुड़ी, सन्नी कोहा बअनर बरा जुड़ी, बराबरी मा आनो तोरे बरा जुड़ी, ओरा सरी मा आनो। इदे राजी करम गही डंडी रहचा। अंड़सका करम। अंड़सका करम बअनर। जितिया रागे और ई राजी करम रागे नू एन्दरा फरक रई अन्ती? जितिया रागे बक्का दी झोला हिके। जितिया रागे मेन्तोन सुन। हाँ, तनी बुड़ा मेन्ता, अच्छा। होरमय गा, ऐ लर लर होरमय गा, आयो जिरिंग जिटा बेचना, एंगन आयो सासीरर तई इदी रे, एंगन आयो सासीरर तई इदी। जितिया बासी जिरिंग जिटा बेचना, एंगन आयो सासीरर तई इदी रे, एंगन आयो सासीरर तई इदी। ई होरमय गा आयो जिरिंग जिटा बेचना, एंगन आयो सासीरर तई इदी रे, एंगन आयो सासीरर तई इदी। ई रेसका पेल्लो हिके काला मा बेद्दाली का। हाँ, जितिया उल्ला एन्दरा काला तुक्कु, हाँ। ससुरार काला मा। सोमरा भैया, इदी ख़ोख़ा एन्दरा रागे चलरई अन्ती? सोहराई रागे, कतिक रागे। सोहराई रागे, अदिन कतिक जतरा हूँ नाम बआ। हाँ, कतिक जतरा हूँ बआ, अदिन कतिक रागे हूँ बआ, सोहराई रागे हूँ बआ। इदी रागे तनी बुड़ा मेन्ता चलती। एकासे पाड़ना रई सोहराई रागे? अति मझी खोदन हम पाड़ा चलदम। निसानी पहिया रे बरा लागे ना रे खेड्डन नोड़ा ए मिंदी का माला। इसन्नी पहिया रे बरा लगे ना रे खेड्डन नोड़ा ए मिंदी का माला। सन्नी पहिया बअनर बेंजा लगन गे ख़ने। हाँ, बेहतर है। हाँ, आ साही नू नन्नर, तले अंदके गा, कत्ती की ख़ोख़ा नू बेंजा ओरमन कत्था मनी काली, और खूब जोर से बेंजा डंडी की ओर झोर मना हेलरी, पाही काना बरना ओर मनी काली। अक्कु इदी बेंजा रागी डंडी। तो सोहराई रागी ख़ोख़ा तिम बेंजा डंडी ओरे मनी। हाँ, हाँ। अच्छा, तो बेंजा डंडी नू ओन्टा के मेन्ते चेका? अदिन हूँ मेन्ताना जरूरी, एन्देरगे आद दव कत्था हिके। हाँ, लगेन ती मेन्ता, अच्छा। तो ओन्टन ओर रागिन पाड़ा चलदन। पाड़ी ने डंडी, पाड़ी ने डंडी, पाड़ी ने डंडी, पाड़ी। कोमार ख़मन नू ने डंडी पाड़ी ने डंडी पाड़ी रे ने डंडी पाड़ी ने डंडी पाड़ी। हाँ, जिम्पा पिटिरी नू कुडुक समदो जिया निंग्है साली कमाला समदो। काया निंग्है साली कमाला। ई साला हूँ साली, माला हूँ साली। ई जुड़सीन रखनेम साली समदो। पातिसीन रखनेम साली। ई साला हूँ साली, माला हूँ साली, ई जुड़सीन रखनेम साली समदो, पातिसीन रखनेम साली। सोमरा भैया, अक्कुन नाम ई जे डंडी मेंजकत इदिन नीन पाड़ा लिके, बेंजा रागे नू। नीन आखिरी नू मिनोरिन एन्दरा बआ बेद्दे कि ई जे साही डंडी रई, इदिन जे मेनानर, चाहे नम्है ख़ोंड़हा ता आलर, एकासे बछाबओर, चाहे एकासे इदिन उइयोर जोगाबओर। इन्ना गा ओर्मा आलर पढ़ुआ मंजर केरर, स्कूल बरआलनर। आर गे रिहर्सल नन्ना गे मौका गा मल्ला। ती इदिन कैसेट कमआ, नम्है ख़ोंड़हा समाज ता आलर, चाहे कोहा लोर कुड़िया नू पढ़ता, विषय उइया दरा, होले बछरओ। मला होले गा पढ़ना बेचना तरा जियन खोला बाचका रई, मला होले गा पढ़ाम पोल्लो, इन्नेलम ता पढ़ना बहुत चाड़ रई। चाड़ रई, और पढ़ना लिखना मल रहचा होले, बेबी जितिन एन्दरा ख़क्खरो, एन्दरा मल ख़क्खरो, जियन करी सब होय। लेकिन अन्ती बुद्धि गा मल जुगाड़ मनो। तो ई भाखा भाषा ठेन बछाबआ गे इदिन, जो रअनर पढ़ने संगे संगे तुड़ते बाजते इदिन हूँ नन्ते काना है। इदिन नन्ताना है कि अक्कुन एका पहटा नू, एका कोंड़ा नू, कुँड़ुख़ आलर, कुँड़ुख़र, कुँड़ुख़ रिझन पाड़नर बेचनर, आ कोंड़ान ता आलर, आ पहटान ता आलर, बढ़िया से कत्थन पिंजा पिंजा कछनखरनर। और शहर पहटा नू उज्जा लगनर, हिंदी, इंग्लिश, हुरमी मेसारी, आर आधा कत्थन फुरचा पुरनर। से ले डंडी पाड़ोर मला होले फुरचारो, और कुँड़ुख़ कुँड़ुख़ लग्गो, कुँड़ुख़ अमित बंदो, मला होले गा हुरमी गुसन अड़ुंग बड़ुंग मनो कालो। तो कुँड़ुख़ कुँड़ुख़ लग्गा गे, मेनोरिन एन हूँ अर्जी नन्दन का कुँड़ुख़ कुँड़ुख़ लग्गा गे, कुँड़ुख़ डंडिन जरूर सिखरआ, पाड़ा अदिन बेचा है नी, और बढ़िया से तूड़आ बाचआ हूँ। तो सोमरा भइयो, नीन एन्ने दव एम्है कार्यक्रम नू बरचकय कि ई जे साहे डंडी रई कुँड़ुख़ ही, अदिन तिंकय, पाड़कय कि तिंकय, आसरा नन्दम का एम्है जे मेनोर रअनर, इदिन घोखोर, सिखरोर हूँ, और बरना वाला पीढ़ी रई अदिगे हूँ चिओर। एम्है कार्यक्रम नू बरआ गे, एन्ने दव दव कत्था तेंगा गे, रागे तेंगा गे, बहुत बहुत एन धैन बअदम, मोंजरा। मोंजरा।